प्रतिष्ठा ला। बहुत धार्मिक बनत हस ना तैं मुड़ी म। मैं नहीं रह सकंव। तोर पटर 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 करत हंव मैं, का पटर पटर करत हंव? तैं, हाँ, एकदम से कुछ ज्यादा ही सका पा गे। सुन ना, तैं ज्यादा मत बोल। देखत हस बनिहार भूथियार मन हवत हे, बेटा बहू मन घला दुनों झन गे हे खेत। कइसे होहे, 12-1 बजत हे, बनिहार मन के छुट्टी होहे के नहीं होहे? या। आगे गा? आगेन बाबू, आगेन गा। का करत हस गा? का करिहंव, उही ल देखत रहेंव, बनिहार भूथियार मन गे हे, त बेटा बहू मन कइसन बेरा कर डरिन। हैं? अरे भारी गा, खेत एक ठी धान ह सूत गे रहिसे। हाँ। बइठ जा ना, मोर ऊपर म। हाँ, हाँ। हाँ, तो उही थोड़ा परेशानी होइसे गा, करपा ह, लेकिन अच्छा माढ़े गा पिछले साल ले। हाँ, हाँ, हाँ। धान तो तगड़ा हे नहीं मनोज भाई। खाए बर तो ठीक हे ना। ओ, एक चिमटी सोना हे गा, एक नंबर हे गा। चल गा, नहाबो कत पसावा। का साग रांधे हव? अउ रमकेरिया त? त तुहर रहत ले त मोला पूछा त कइसे मैं नहीं रांधे, तो रांधे। ए हा गा, सेठिया गे धान लुवई गा, वाय वाय करत हे। हाँ? खेतों में। दीदी के आगे। कुछ तो इतना सफाई मारा हे अउ पिछवा रहा हे यही हा। धान मेर मांगत रहिसे। नहीं गा, बात अइसे हे। हाँ, हाँ। एक तो कभू काम करे नहीं हे। काकर फोन आ गे गा? हाँ? ओ, हमर अध्यक्ष के ताय गा। ले, अपन बात करत रही। चला गा, हमन जाथन, तैयार होबो। चला जी, हाँ, हाँ। चला, चला। चला बा। चल, हाँ, नहाए खोरे बर। चला बा। पटकू तू धर। ए, हम ना बैठी तब मोर ऊपर मार खा दे रही से। ठीक हे, अब किसानी के दिन आवा। अरे यार, तोर छींकई म तो मैं बेहोश हो जाहूँ। कइसे एकदम छींकथस रे? ओ, पूरा धान के जी गर्दा हवा, नाक अंदर भरे हवा जी। वो तो हे, काय सूत सूत गे रहिस ना, बहुत धान ह तक। कतका गोड़ाई हाथ ह पिरात हवय जी। सुन ना, मोर ढल्ला। हाँ, बता। मोर गोड़ हाथ बिकट पिरात हे, थोड़ा गोड़ हाथ दबा देते रे। तोला लाज नहीं लगे निपोर? जब मन सही बस काम करे हस तइसना, मैं नहीं करे हूँ काय? मोर खुद गोड़ाई हाथ ह कतका पिरात हे, मोर गोड़ हाथ ला दबाओ, मैं तो बल्कि ऐसे कहत रहे हूँ। आज बहुत थक गे हन जी, त एक आध पैक मारे के मन लगत रहिस। अरे, सुन ना, पैसा देबे, हाँ। मैं कहाँ, कहाँ पैसा? हाँ, आही सुहाग भंडार ना, त ले बर हो जाबे। त ओखर बर का 10 रुपया के माला मुंदरी ले लेथन, तेन ह तोला जादा कन बिक जथे। अउ पिए बर जादा कन पैसा लगही ना जी, ओते कन पैसा मोर नहीं रहय। अच्छा, ते एक आध घूंट मारहूं किथस का रे? हाँ जी। अरे, दरभी लिखा के साले मरही तारा। दरभी अपन शहर में जाके देखबे, अपन के डौकी डौका मन हा चुपचाप घर अंदर घुसर के पी लेथे, दुनियादारी पता नहीं चलत, तैं ह तो ढिंढोरा पीट देबे तइसे लागत। अरे यार, तो शहर के बात ला छोड़, हमन गांव देहात के हन भाई, थोड़ा समझे कर। त मैं तो शहर के हूँ ना जी। अरे चल यार, चल, अब तो शहर ला भुला जा। अउ तैं ह ना, मोर बात मान, वो धोवत मांजत होही छोटी ह, थोड़ा हेल्प ओकरो कर, अउ कल फेर खेत जाना हे अभी। मैं कुछ नहीं करूँ, अब मैं सोहूँ, काबर कि मोर गोड़ हाथ पिरात। बहुत कामचोर डौकी हस रे, कसम से देखथंव ना। कुछ कहो तुमन। देख जी, 12 महीना में एक घाव धान लुवई ह आथे, हैं? अभी 2 दिन के अउ हेवय, ओखर बाद तो घूमे फिरे जाबो रे। एक घाव? इहाँ रोज के रोज एती बर घसरात हवन, अउ एक घाव के किथस, हैं? देख, त खेती खार के काम ला हमन नइ करबो, परोसी करही। पाबो 10-10 गाड़ा धान, तब हमरे कोठी म भरही। त मैं तो अइसे किथों जी, एते कन खेत हवय, त बनिहार लगा ले कर। अरे, बनिहार अभी नइ मिलत हे, अब मैं उहू जाथंव, तैयार वैयार होहूँ ना, थोड़ा। ले भाई के भाई, मैं जात हूँ। ले हाव, ले, इसे समझाए भाई ना। खेत ले आए के देरी नहीं, काम बूता शुरू। अउ दीदी देखत दिन भर मोबाइल, दिन भर मोबाइल, ओकर सिवा तो आथे काम। शहर ले आनो के क्या उसे की दीदी वो, दीदी, ए दीदी, काय मार एकदम से मोर गला वही हो, छांट के ले आथस दू ठन ला एकदम से अपन अच्छा। अपन बस के ला। खेत ले आ हस त रात दुनो कोई करबो कहिके कहत हस, ते म मोई बस ला जावत हस। तहीं बस खेत ले आ हस, मैं नहीं आ हूँ का खेत ले, मोर खुद गोड़ हाथ त वही तो कहना चाहत हूँ तोला, महूँ आ हूँ खेत ला कमा के, समझे, मोरो गोड़ हाथ पिरात हे। तोर का गोड़ हाथ पिरात होय? तैं ह त एकदम काम कमैती ना, मैं तो सुने हूँ कि तैं ह त एकदम भारी कमैती ना, कतको कन बूता करबे तभो नहीं थके करस। अभी काबर थके हवस, हाँ, एकदम से? अच्छा, खेत ले आए हे त तैं कइसे बैठी हस, हैं? त हम तो शुरू के हम एत्ता पान के काम ला कभू जानन नहीं, अपन ददा पुरखा म त कइसे नहीं बैठबो? नहीं, मैं मतलब कि मैं इंसाने ना, कुछु दुख तकलीफ कुछु नहीं हे, है ना? ओला तैं जानबे, तैं इंसान अस कि जानवर अस तेन ला। अउ बने प्यार से कहत हंव धोए मांजे लाग जा कहिके, त अउ मोही ला उल्टा हे करत। मैं काबर धोए मांजे लागंव, ले बता, बाहरे तो हंव घर ला, अब धो मांज तोर बांटा काम हे। अच्छा, मैं तो देखे हंव चकचक ले बाहरे पूरा सफा कर दे घर ला। त कइसे हम बहारबो त सफा नहीं होही, त कइसे तोरे असन थोड़ी ना कुचरा काम करथस, बहारथस तेन ढंग से कचरा ह झेलाय नहीं रहे करे। हाँ, ओतके बस लत आथे, अउ कुछु आथे? अब भाई ये ज्यादा मुंह ला ना कचर कचर, कचर कचर कैंची असन मत चलाय कर, समझे? छोटे अस ना, छोटे असन रहे कर। एकदम से लपर लपर, लपर लपर चिंगरी के झोर कूदत रहिथस, चुनचुनिया कहाँ के। अब रही अच्छा, फिर मजा काखर मुंह चलथे, महूं देखत हंव। मुंह बस चलाय ल कहि दे, इंस्टाग्राम कोचके ला मत करना, नहीं करस त। चुनचुनिया भारी एकदम से, जब देख तब एकदम से कैंची असन काटत रहिथे मोर बात ला। कभू तो मानतिस अच्छा सही कि हाँ, मोर बड़े दीदी कहाथे त कर देथंव दे बूता ला, अइसे कहिके कभू नहीं माने बात ला। हमेशा जब देखबे तब लड़ेच बर एकदम तुकतुकाय रहिथे। का बताओं, ये घर ले तो अलग हो जाथे। ए भौजी। कोनो भी। का होगे? का बड़बड़ाथस वो? मैं कुछु बड़बड़ाहूं, तुमन ला काय करे बर हे? काय तेला बताओ चुपचाप। एक कौर भात निकाल देते, खा पी के ना कॉलेज जाबो कहात हे। मैं तुंहर नौकर लगे हंव, वइसे भी मोर दिमाग खराब हवय, त जाओ चुपचाप हेरा अउ खावा अउ रेंगा, समझे? ए तीरन मोर तीर आके भात साग ला मत मांगा तुमन ह। त कइसे पोरोर पोरोर करथस भौजी, कनिक ला देबे त का होही? जब नइ लांव कहि दियो त तुमन ला समझ में नइ आथे। दिन भर के खेत ले कमा के आत हंव मैं ह, अउ ओतको म एक ठन काम वो छोटे जोंग दियो त वो मोर ऊपर चिल्लाथे, अउ तुमन ला कहात हंव जावा हेर के खा लेवा कहिके, त तुमन नइ जात करत हो, पोरोर पोरोर करत हो। अच्छा, त ओती के रिस ला एती निकालबे? राह, भैया आही त बताहां। जाओ ना, बता देवा काय करही त। जेन ला देख खाली ओकरे धमकी देवत रहिथव। जब देखबे तब देखबे पोरोर पोरोर करत रहिथस। चल। मोर आदत हे, लागथव काबर मोर? राम। चल, बिलासपुर भी जाना हे। मनोजो नहीं दिखत हे। सुन ना जी। का हो गयो? मैं अब ए घर में एक सेकंड भी नहीं रह सकूं। अरे यार, तोला आखिर का हो जाथे वो? अच्छा खासा काम बूता करत हंव। अब तो का दुख पर गे? वही तो मोला अच्छा नहीं लगत हे। का मार काम बूता करे ले तो बता। जब ले यहाँ हे एकदम से घोड़ा गधा असन, एकदम से मोला तुमन काम बूता करवात हो, देखा तो सुखा के एकदम कांटा हो गेंव। अइसने चलत रही त एकाध दिन में मर मुराई जाहूं। मैं नहीं रहूं यहाँ भाई, मोला अलग रहना हे, मतलब अलग रहना हवे। महूं एक ठन हंसते अउ खेलते खुशहाल जिंदगी चाहत हंव जाने, अइसन हे लकर धकर रोज के रोज हकर हकर काम कराई हे, मोला सूट नहीं करत हवे। ए बता मोला वो, तोर दाई ददा मन ह तोला भेजे त का इहाँ काम बूता करबे कहिके भेजे कि तोला झुलना म झुलबे कहिके भेजे? मोर दाई ददा ह जाओ काम बूता हकर हकर कर करके मर जाबे, अइसे कहिके नहीं भेजे। काम बूता करबे लेकिन सीमित में करबे बेटी, अइसे कहिके कहे हवे। त तुमन दूनों देरान जेठान हो, बढ़िया अच्छा खासा काम करथा, तो तोला एमा अउ का एकदम समस्या आगे भाई? का देरान जेठान हवन, हाँ, ले बता, आधा ले ज्यादा काम ला तो मैं ह करथंव, एकदम से पूरा काम ला मोरे ऊपर थोप देथे, त बड़े हस त कर, अइसे कहिके, त बड़े हंव त का मैं मर जांव, घर ला उठा के घुमा अपन घर में, अपन मुड़ी में। मैं नहीं रह सकंव। तोर पटर पटर पटर। बड़े होगे साले ला समझा के रखती तेन ह होशियारी मारत हे। तैं ह जी, ओ गंवार के चलते मोर ऊपर हाथ उठात हस ना। चल, मैं तो ये सोचे रहेंव कि तोर मुंह ला देख के इहाँ रह जाहूं कहिके, लेकिन ये नहीं सोचे रहेंव कि मोला ये दिन भी देखे ल पड़ जाही कहिके। ओ गंवार मन के चक्कर में तैं ह मोला अतना जोर से मारे हस, जेन कभू तैं मोला छुए नहीं रहे हवस। चल ठीक हे, अब तो मैं इहाँ अउ एक पल भी नहीं रह सकंव, अब तो मैं अपन मइके जाके ही रइहूं। तैं कहूं जा रे, मोर मतलब नहीं हे, तोर बकवास ला मोर लंग सुने के समय नहीं हे साले, हट। हाँ, अब तो मैं बकवास ही करत हंव ना। रुक जा, अब असली चीज ला बतात हंव कि अब मैं का चीज हंव तेन ला। छोड़ दो पूजा प्रतिष्ठा ला। बहुत धार्मिक बनत हस ना तैं ना। अपन हो जात से आने कोई ला मार खवात हस, गारी खवात हस, बहुत बड़े पाप करत हस, एकदम से भारी पानी निकले तो आ हस। तो मैं करे का हंव दीदी, बस पूजा पाठ तो करत हंव। पूजा पाठ तो ही मन नहीं करत हस, तैं समझे? घर ला पूरा तोड़े के काम करत हस, हाँ? तोर वजह से आज मोर घर वाले दिन मोला कभू छुए नहीं रिहिस, तैं मोला मारिस आज एक झापड़। ए बता, मैं करे का हंव तेला बता। का करे, सब तोर वजह से होत हे। न तैं ह घर में रहिते अउ न ये सब हंगामा होतिस। तो उहिल बोल देतेस ना भैया ला, मत बिहाय रहितिस ओला छोटे ला कहिके। मैं काबर बोलहूं, ले तो बता, मैं काबर बोलहूं? वइसे भी ये घर के मन ह का बात मानथे मोर, त ओ समय भी बोले रहिते ना, त मोर बात नहीं माने रहिते से मन। जब तोला अतना दिक्कत हे, त खुद नहीं निकल सकत हे घर ले, काबर हस? अच्छा, मैं निकल जांव ए घर ले? तैं निकल समझे ए घर ले, मैं काबर एक दिन मोला निकालत हस, तैं ह निकल जा ना घर ले। तैं एकदम से बोलत हस समझे, सुबह से लेकर अभी तक। त मैं काबर नहीं बोलहूं, ले बता, तुंहर संग में रहत हंव त कम से कम। अच्छा, तो निकले के मन हे ना, तभे तैं बोलत हस, मोर कना पूछ। मैं घर ले निकलहूं त निकलहूं, लेकिन अपन बांटा ला लेके निकलहूं, समझे? अच्छा, सुन, तोला निकले के शौक हे त निकल, समझे? का बांटा लेबे, हैं? का बांटा लेहंव? मोर हक हे, तेला मैं लेहंव। अउ का बांटा लेहंव? का हक हे? तोर कुछ हक नहीं हे इहाँ, समझे? का कुछ हक नहीं? तैं चुनचुनिया, जादा लपर लपर मत करे कर, मोर से बता दिया। तैं मोटल्ली। मोटल्ली कहिबे, मोटल्ली कहिबे। अभी चैतरन चपक दहूं, समझे? नान कन एक तो ठेमनी असन हवस, अउ लपर लपर मारथस। अच्छा। ज्यादा ना मोर तैं कोन से मैं 10 फीट के हस त, हैं? 10 फीट के नहीं आंव, त कम से कम तोर ले बड़े तो हंव ना, नान कन तो नहीं आंव। का होगे तुमन ला? का होही बाबूजी, काम बूता में ध्यान नहीं हे, लुवई ह परे हे। अउ राम राम के बेरा उवत के बुड़ा जब देख त झगरा। त अउ का होही, झगड़ा नहीं होही त? ए घर के हालत ला देख के तो झगड़ा होबेच करही ना। का होगे घर के हालत? एके झन बस काम म घिसाहा मरही। हाँ, एकदम से त कइसे नहीं कुछु बोलही? मैं तुम दोनों झन ओसरी पारी त काम ला कर सकत हव महतारी। देख बाबूजी, मैं कुछ नहीं जानंव, मोला बांटा चाहिए, मतलब बांटा चाहिए। अब मैं ज्यादा दिन तक ए घर म सब कोई के झेल ला नहीं झेल सकंव। त नहीं झेला त निकल जाए घर ले, का? त चुपचाप रह, चुनचुनिया नहीं तो। तुम चुप रह, कि नहीं रह, का चीज के बांटा चाहिए? का चीज के बांटा चाहिए? मोर जेन हक हवय तेन मोला चाहिए बस। खेत खार, घर दुआर, हर चीज के बांटा चाहिए मोला। हाँ, कमा के धरा हे ना, तुहला बांटा दे, मोर जियत ले नहीं मिले कुछु बांटा। तोर जियत ले नहीं मिला त तैं कब मरत हस तेन ला बता। अच्छा। बांटा बांट लेबो। मैं मर जांव त तुम बांटा ल बांट ले। त ला ना मुसवा दवाई घोर के पिया दो। अतका शुभ काम म मतलब कि देरी काबर करत हन, जा परी लाबे भई। तोर बात एको ठो फबथे दीदी, हैं? का फबथे, हैं? जब वो अपन खुद मुंह ले कहत हे कि मोला मुसवा दवाई घोर के दे दे, मैं मर जाऊं अइसे कहिके, त हमन ह काय सोचबो ले तो बता। हाँ, कहाँ हे रे? ए शांतनु। का होगे गो? एती आ तो मनोज। हाँ गा। एती आवा तो। हाँ। आवा, शुभ काम म देरी झन करे, अपन अपन गोसइन ला ना मुसवा दवाई धरा दो, अउ घोर के पिया दो। का होगे? का होगे तुमन ला? का होगे का? का होगे का? काम बूता के दिन तोरा देखत होती कर झगरे च लड़ाई रात दिन। मैं कब? ए वो, ये बता, तैं काबर ए अडंबर करत हस लड़ाई झगरा वो? अडंबर नहीं करत हंव जी, मोला बांटा चाहिए, तेन ला मैं जानथंव। का के बांटा वो? का के बांटा? घर दुआर, खेत खार, हर चीज के बांटा चाहिए मोला। तैं ह ना, बने बुनाए घर ला टोर मत, मैं बतात हंव, घर के तैं बड़े बहू होथस, तोर ऊपर समझदारी नाम के चीज हे कि नहीं? त मैं घर ला तोड़े बर कहाँ कहत हंव जी? मोला बांटा बस तो चाहिए, मैं थोड़ी कहत हंव कि तुमन बुलडोजर लाके घर ला तोड़। चुप रहे कर ना, काबर ए बात में जबान लड़ा? त वही तो अगुआ गुन कहिथे, का मैं कहिथंव? चुप रही चुनचुनिया, सब जानथे। तैं चुप रह, मोटल्ली। समझ गे, मोटल्ली कहिबे मोला, हैं? हाँ, मैं मोटल्ली हंव, दिखत तुमन का देखथा रे, बने लागत तुहला? चुप होबे नहीं वो। चल, चुप, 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 चुप। एक हाथ हे भैया, बाबूजी ला मुसवा दवा पिया। चल भैया, आ गया। अरे, एक साले घर पहुंचे नहीं, हम का राव राव चालू हो गए। तो जब तक बांटा नहीं मिलही ना, तब तक मैं ह ए घर में सुख शांति से नहीं मिल सकत। मोला बांटा चाहिए, बांटा दे दो तो अपन कुछ करा। काबर दी तोर बांटा, तो निकल ना, निकल जा, समझे? कहाँ निकल जाओ, ले तो बता, निकल जा, निकल, समझे? तो घर में नहीं रहे, निकल जा ना, का जरूरत है यहाँ रहे के? दे अबे घर तो चुपचाप रहिबे नहीं। चुनचुनिया तो बहुत टाइम से बहुत हो गए हैं, तोर बहुत हो गए, समझे? बहुत पटर पटर कर लिए। का पटर पटर करत हंव मैं? का पटर पटर करत हंव? तैं हाँ, एकदम से कुछ ज्यादा ही सका पा गया। सुन ना, तैं ह ज्यादा मत गोठिया, समझे? थोड़ा, तोला का हो गया? का हो गया तोला? हैं? का हो गया? दिन भर मोइट मोइट मारत हो, एकदम समझ। तुमन अच्छा काम करत हो, सब झन मिल के मोर बेटी ला आज तुमन मारी डरे हो ना। समझा गए सियान। वाह समधी महाराज, मैं तोला अच्छा जानत रहेंव। अउ तुमन सब झन मिल के मोर बेटी ला अतका दुख तकलीफ देवत हो तुमन ह। आज मैं नहीं आय रहितेंव त मोर बेटी ल तुमन मारी डरते। बात अइसन नहीं हे समधी महाराज। बात कइसन हे जी? नहीं, अपने बेटी ला पूछ लो, जब ले आए तब ले लइका मन ला मैं कुछ बूता नहीं जोगांव। खेती खार के दिन में अपने अपन लड़ाई झगरा होवत हे, मैं सियान करंव त करंव का? माँ बाप के फर्ज होथे समझाथे अउ समझना चाहिए, लेकिन एमन तो खाली अपने अपन में लड़ाई झगरा, तो मैं करंव त करंव का? अपन लोग समझात हो बेटी का, तो मोला बांटा दे, बांटा दे, का चीज के बांटा दो भाई? अब बतावा, अब ही मन समझावा अब। अब आप आए हो, मैं तो अपन कोती समझाएंव भाई, आप नान्हे ल बड़े करे हो, आपके भाषा ला जल्दी समझ जाए बेटी ह, हैं? तो समझा के प्रयास करो ताकि हमर अतका सुंदर घर हे समधी महाराज, तेन ह बिखरे झन। मोर इही निवेदन हे जी, आप आहा कहे रहे तो मोला भरोसा रही, अउ वही इंतजार करत रहे कि समधी महाराज कब आवे। तो ये हमर जोन बात हे बहू मन के, बेटा मन के बीच में जोन कांव कांव होवत हे, तेन सॉल्व हो जाए, समझ जाए कि समधी। अच्छा करे हो आप आ गए, अउ सही समय में आए हो। अरे, नहीं, ठीक बोलत हस समधी महाराज। देख बेटी, तैं मोर घर रहे ना, मैं तोला लाड प्यार से पाले हूँ, लेकिन अब मोर इज्जत बस नहीं है, पूरा एक परिवार के इज्जत है। देख बेटी, दूनों झन सब झन मिल के रहिथे, एक माला टाइप रहिथे, माला के कीमत रहिथे, जब फूल बिखर देथे तो ओकर कोई इज्जत नहीं रहे। ओइसने पूरा घर परिवार हर हे, सब ल लेके दुख सुख म सही के चलथे परिवार ह। ठीक हे, ये लड़ाई झगड़ा बांटा लेबे, आजकल तोर भी संतान होही, वो बांटा ली, तोर से दुरिहा जाही। का मतलब कि जेन हम बड़े मन सिखाथन घर में, जैसे माहौल बनाथन, पूरा परिवार, पूरा घर परिवार उसने सीखथे। त आज के बाद लड़ाई झगड़ा नहीं करना बेटी। तुहूँ ल कहत हंव ना, अउ सुघर सुनता लगा के रहना है, कमाना है, खाना है, ठीक है? बस मैं अतके देखना चाहत हूँ कि मोर बेटी खुश रहे, तुम दुनों बेटी खुश रहो एक घर में, ठीक है? मोर से बहुत बड़े गलती होगे बाबूजी, मोला नहीं बेटी, एमा माफ के बात नहीं है बेटी, घर परिवार में छोटे छोटे होवत रहिथे। मैं जाने अनजाने में बहुत कुछ गलत बोल डरे हूँ बाबूजी, चलो मोर से बहुत बड़े गलती होगे। नहीं, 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 देख बेटी, सबके गलती हो जाथे। चार ठन बर्तन रहिथे, तेन में ठिक्की लड़बे करथे, टकराबे करथे, आवाज आथे, लेकिन वो आवाज ला ना संभाल के ओला बंद करे ल पड़थे। आज बढ़िया है, ये दे आपके बाबूजी भी है, संस्कार बढ़िया है बेटी। अब भूल म तो हो ही जाथे छोटे छोटे बात में बातचीत, लेकिन आज के बाद सुघर हमर ये परिवार ला हंसी खुशी से रखिहा, सुंदर कमाहो खाहो और राज करिहा। परी, तहूँ मोला माफ कर दे बहिनी, मोर से जाने अनजाने में बहुत बड़े गलती हो गे। हाँ दीदी, अब आज के बाद हमन लड़ाई नहीं होन बहिनी, बहिनी असन रहिबो। हाँ। देख, आय, देख, घर परिवार म जी छोटे बड़े के लिहाज करे ल पड़थे आदमी ला, तब जाके घर परिवार अच्छा चलथे। अब ते घर के बड़े बहू होथस, है ना, तो देख, आज के बाद एला अपन छोटे बहिनी समझ के रखबे, और जो काम है सब जुर मिल के करबो बाबूजी। हाँ, हाँ, आय? हाँ, और हाँ। आप मन भी बाबूजी अच्छा जमावत हो, पापा मन भी घर रही आप मन के, भाई आप मन ना झगड़ा लड़ाई हमन भुला गेन, त ये दे बढ़िया आप मन आगे समझा देव, काय गलती यही है कर डरा है। अब गलती हो जाथे वाला छोड़ा, अब वो अपन घर परिवार में अच्छा खुशी से रहिबो, अच्छा खाबो पीबो, अच्छा रहिबो। चला, ठीक है, मैं जात हूँ। अतके बिनती है, सब लइका मन ला सकेल बटोर के सुघर सुनता लगा के रखबे। नहीं, नहीं, रही समधी महाराज। हाँ। एमा कोई प्रकार के भेद नहीं है। हाँ। ठीक है समधी महाराज, हाँ। ठीक, ठीक, ठीक।